अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक लगन स्पेशल सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा। जौन गाना का टाइटल बा झाड़ लिए राजा जी। अरे बोले झाड़ लिए राजा जी गाना कब तक आता गाना चैनल से होता कौ तरीके गाना रिलीज करल जाता गाना में काम के कैले बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग ई वाला वीडियो में तो लोग वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी भी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो पहले तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ झाड़ लिए राजा जी गाना गईले के बाद गाना गईले बड़न खेसारी लाल यादव। अरे मतलब सिंगल गाना हो गया सिर्फ खेसारी लाल यादव गईले बड़न एमे दोसर केहू भी फीमेल सिंगर गाना नहीं के गईले सिर्फ खेसारी लाल यादव के आवाज़ में तो लोग वाला गाना सुने के मिली। बाकी तो लोग बता दी कि गाना लिखले के बाद गाना का लिखले बड़न विशाल भारती। और हाँ भाई लोग विशाल भारती गाना लिखले बड़न और विशाल भारती के लिखल हुआ गाना ज़्यादा करके मार्केट में बाजेला आए कि विशाल भारती अच्छा गाना लिखलन। बाकी तो लोग बता दी कि झाड़ लिए राजा जी गाना म्यूजिक के दिल बात। अरे हाँ वह जोड़ी यानी आर्या शर्मा। अरे भाई लोग खेसारी लाल यादव के म्यूजिक डायरेक्टर यानी आर्या शर्मा वाला गाना म्यूजिक दिल बनन। बाकी भाई लोग गाना बतावल जाता कि यहाँ बहुत ही खतरनाक बा मस्त बा जबरदस्त बा। बाकी तो लोग बता दी वीडियो में के देखे के मिली तो वीडियो में तो लोग देखे के मिली खेसारी लाल यादव और सपना चौहान। अरे बोले खेसारी लाल यादव और सपना चौहान के साथ वाला गाने के वीडियो शूट करल गल बा। और बोलो हमारा जहाँ तक लगता है वाला वीडियो जौन बा तो 2-3 साल पहले ही शूट करल गल बा। काहे कि अभी तो जौन बा तो सपना चौहान के साथ वीडियो न्यू वीडियो शूट नहीं के करल जात तो ये वाला जौन बा तो 2-3 साल पहले ही के ही शूट करल गल गाना बा और अभी के रिलीज करल जाता। बाकी ये वाला जौन गाना बा तो खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज होकर बा। अरे मतलब झाड़ लिए राजा जी गाना जौन बा तो खेसारी म्यूजिक के ऑफिशियल यानी खेसारी लाल यादव के ही चैनल पर ऑफिशियल इनका चैनल पर गाना रिलीज होकर बा। बाकी तो लोग बता दी कि गाना कब तक ले रिलीज कर जाता तो गाना जौन बा तो कल सुबह रिलीज कर जाए यानी 24 तारीख वरना 25 तारीख गाना रिलीज कर दिए खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर। तो लोग गाना के मिस मत कर लें गाना के जरूर सुनिए लेकिन काहे कि गाना में जौन बा तो झाड़ ली मतलब केस झाड़ लिए राजा जी ऐसा ही करके कुछ गाना बा। और खेसारी लाल यादव और सपना चौहान के इससे पहले इस टाइप के गाना बहुत सारा हिट बोल बा तो ये भी गाना खेसारी लाल यादव के हिट हुई अगर ये वाला गाना के लाइन अच्छा रही तो। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ लेंगे तो अच्छा सेगमेंट जरूर करे लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देख के खातिर बहुत बहुत धन्यवाद।